ए दे, ए दे, आवत हे तेन हा। खा लीस, पी लीस, तहाँ हो गए। सब कपड़ा लत्ता फेंक दे हवय। मोला साफ करही कहिके। मैं अकेला सब लगा। ये भगवान, क्या जुल्म है। मैं, तैं। तैं नहीं करबे, कोन करही? तैं करबे, तैं। अउ मैं हा आए हवं बाड़ी डहर, बेंदरा आए रहिस हे ओला भगवाए बर। अउ देखव, आप मन ह काली हल्दी देखे हव कि नहीं? हमर बाड़ी म हवे काली हल्दी के फूल। त चलव, आप मन ला मैं ह देखावत हव काला हल्दी के फूल ह कइसे दिखथे। अउ आप मन ह काखर काखर घर अउ हे काली हल्दी के फूल, अउ काय काय काम आथे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं ह सुने रहेंव कि काली हल्दी बहुत बीमारी म काम आथे, कैंसर म भी काम आथे। अउ ओतका तो मोला पता नहीं है, सुने हव। अरे, कहना क्या चाहते हो? मोला बतात हव मैं ह। त देखव संगवारी होवा, हमर बहुत बड़े बाड़ी हवय, ओमा हमन ह बहुत सारा पेड़ पौधा फल फूल लगाए हुए हवन। त चलो मैं आप मन ला काली हल्दी के फूल ला देखावत हवं, देखा आप मन ह भी। त ए देखा संगवारी हो, काला हल्दी के फूल बहुत ही सुंदर दिखत हे, गुलाबी गुलाबी खिले हवय। अउ ए देखा काला हल्दी के पौधा कइसे दिखथे। काला हल्दी के पत्ता ह ना बीच से पूरा काला काला रहिथे, अउ एखर फूल ला देखव, मस्त गुलाबी कलर म खिले हुए हवय, बहुत अच्छा दिखत हवय। मैं हर एको बार नहीं देखे रहेंव काली हल्दी के फूल ला, पहली बार काला हल्दी के फूल ला देखत हव मैं। त बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, अउ बहुत धूप हो गे हे। अउ आज हमन ह बहुत सारा काम करे हन, बहुत काम रहिस हवय। अब मैं ह जात हव अंदर, आप मन ला जाके देखात हव। हमन ह गेहूं भी धोए हन बहुत सारा। त संगवारी हो, ए देखव, अब्बड़ अकन कपड़ा धोए हन हमन ह, पूरा अंगना भर सुखा ये भगवान, क्या जुल्म है। अउ ए देखव, गहूं भी धोए हवन हमन ह, अभी धो धो के रखत हवन बरसात बर, काबर बरसात म तो घाम करय नहीं, पानी गिरथे त कहाँ सुखाही, है ना? माटी से माटी थोड़ी पिसवा के खा लेबो रोटी। त हमर गहूं ए दे सुखत हवय अउ बहुत धूप हो गे हे। अब मैं ह जात हवं बर्तन साफ करेला अउ चलो देखात हवं किचन के का हालत हे हमर। जात हवं, जाके देखात हवं मैं किचन के हालत कइसे हे। ए दे, ए दे, आवत हे तेन ह। खा लीस, पी लीस, तहाँ हो गए। सब कपड़ा लत्ता फेंक दे हवय। मोला साफ करही कहिके। मैं अकेला सब लगा। ये भगवान, क्या जुल्म है। मैं, तैं। तैं नहीं करबे, कोन करही? तैं करबे, तैं। ए देखो, पूरा बर्तन ह एकदम परे हे, भिड़िंग भड़ंग। अब ये सब ल मैं ह भी साफ करहूँ, तो कतना बेर मैं आराम करहूँ। देख सकत हो, कतना गर्मी हवय, बहुत गर्मी लगत हे, एकदम पसीने पसीने हो गे हवं मैं ह। ए दे पंखा चलत हवय ऊपर म, मगर हवा नहीं देवत। अच्छा। पंखा चलत हे, मगर हवा नहीं देवत हे। हाँ, हाँ, तेन ह पूरा परे हवय, संगवारी हो, शायद मैं ह बर्तन ला साफ करत हूँ अभी। पूरा गंदा पड़े हे, पानी पिए बर घलक नहीं है, बहुत जोर से प्यास लगत हे, मगर मांज मोर पति हवय ह। त ये देखो, हमर अतका सारा बर्तन पूरा मंजा धोआ गए। अब थकासी लगे घलक मोला। अब मैं ह पानी पियत हूँ, काबर बर्तन मांजे से पहले मोला प्यास लगत हे। अउ बहुत टाइम में बर्तन साफ होइसे। अब मैं ह आराम से बैठ के पानी पी लेत हूँ।